आयो बरचा और नीन चाला बरना शुरू ननदय तब से मने डॉक्टर एड़पा काना की जरूरत मल पड़रा बा। हाँ, हाँ, पड़रा। 26 मार्च नू एंग्है एड़पा नू चाला आयो लेके बरचा। लेकिन एंगा लेके, एन एन्दा लेके बल्ला लेका, एन लेके, एंग्है एड़पा नू, एन लेखे बरचस, अन्ने लेखे धीरे धीरे लेखे एम्है कुक्खन लेखे नोड़ियस और नोड़ते रअदस और नोड़ो लेखे बअर की लेखे तिंकर रअदस। एंग्है के विश्वास रई, तो विश्वास लेखे नोड़ो। तो अक्कुन निंग्है एड़पा नू जैसे चाला आयो बरचा, इन्ना नंग अदिगे अंतिम नना का बिदाई नंजकत तक एकासे निंगा खुशी लग्गा लगी मला? तो मोनी मइया गे इन्ना तंग्है एड़पा नू एकन्ने दुख तकलीफ रहचा, एकन्ने सेवा पूजा नंजा दे तिंगिया, तो दगे होरमर मिलरा का इदी गे जोरदार ताली तरबो। छोटे कोहा आयो बाबा रे हमारे जय धर्म। जय धर्म। जैसे कि आयो जब सरना जो परा लिया कि जब इनकर कभी माना इनकर जब सरना झंडा जब उड़बा केरा, जब इदी बाचकन कि जब सरना झंडा निकला था, तो मान ले हमारे शरीर कर केकरो तबीयत खराब नहीं होतो, तब ना विश्वास करतो। फिर बाद में विश्वास कैसे ना होतो? तो चार साल 15 दिन हमको विश्वास कर दियो, बात अच्छा कि 2 महीना मंजा, ना तबीयत ना नेखा खराब ना मंजा, ना डॉक्टर ना इलाज का इच्छा ना के करता। जब भी पहले कहा रखा, जब बुखार आ लिया, तो जब तक दवाई मोखला लगन, तो भी ठीक मा मनिया। अगर मत का लगन, तब का लगे दवाई जीरो सब सेट मनिया, तो कभी सेट मा मनिया। तो अक्कुन जब से नीन निंग्है आयो, निंग्है एड़पा नू आयो बरचा और नीन चाला बरना शुरू ननोय तब से मने डॉक्टर एड़पा काना की जरूरत मल पड़रा बा। हाँ, मा पड़रा। दगे ईस गे हूँ बहुत सुंदर कत्थन तिंगियस, एन्ने लेके विश्वास नना होरमर गे चाला टोंका बरना चाहिए, भाई ईस गे होरमर ताली खड़खड़ाचा। दगे अक्कुन बिरसी मइया बरओ और तंग्है एन्ने लेखे, तंग्है एड़पा नू एकन्ने आयो बरचा, एकन्ने सेवा पूजा नंजा, तंग्है दुख तकलीफन एकन्ने दूर नंजा के मल नंजा, आद हूँ एन्ने सुंदर विचारन चिओ।